थौं जिमिगु लागि छगू सौभाग्य। म्हिगः थ्व मंकाः छेँ त्याकेत च्यःछेँ च्यः फ्वंवनाबलय् ल्यूल्यू जुयाम्ह छम्ह कार्यकर्ता नं खः। तर ताः ई लिपा छगू सौभाग्य चूलात। जिमिगु कार्यकालय् थ्व दबू छेँ दय्केगु लागि अवसर चूलात। उकिया लागि जिमि थ्व जिगु कार्यकालय् च्वंमि मेयर, उपमेयर, वडा अध्यक्ष, वडा सदस्य फुक्क पासापिनिगु लागि नं थ्व छगू गौरवया नं खः। 40 वर्ष तक फुमवंगुपति म्हगस, 40 वर्ष तक निरन्तर रूपमा प्रयास यानाः नं न्ह्यःने मफु ज्यायात आः थ्व झीगु कार्यकालय् पूवनीगुपति जुल। अझ बाकियागु जिमिगु कार्यकाल नं बच्छि ला वनी नं। बच्छि कार्यकालय् थ्व छेँ नं धस्वानाः उद्घाटन नं याये दत धाःसा दक्वसिया बांलाइ। उकिया लागि फुक्कसियां थःथःगु थासं ग्वाहालि नं जुइमाः। आः गन तक थौं थ्व ज्याझ्वलय् स्थानीय सरकार, प्रदेश सरकार, संघीय सरकार, स्वंगू सरकारया नं प्रतिनिधि थन दु। उकिया अर्थ चाहिँ छु धाःसा थ्व दबू छेँ दय्के माः धयागुलिं आःयागु वर्तमान स्वंगू सरकारया प्रतिनिधि थन उपस्थित जुयाः का थ्व ज्या न्ह्याकी, माक्व ग्वाहालि यायेत जिमि तयार दु धकाः वय्कःपिन्सं नं वचन बियादीगु दु। न्हाचः फुक्क संघीय सरकार व प्रदेश सरकारया पाखें माननीय जीवनराम श्रेष्ठ नं धयादीगु दु, का माल धाःसा जिमिसं छु याये माः, माक्व जिमिसं ग्वाहालि याये। फक्व स्थानीयं नं याइ, स्थानीयं यानाः मगात धाःसा जिपिं तयार दु धकाः धयाच्वंगु दु। अथे प्रदेश सरकारं नं व हे धयाच्वंगु दु, का छुं नं याये माःसा जिमित जिम्मेवारी ब्यु धकाः धयाच्वंगु दु। अथे विभिन्न संघ संस्थां धयाच्वंगु दु, जिमिसं छुं याये माःसा जिमित धा धकाः धयाच्वंगु दु। थुकिया अर्थ चाहिँ झीसं थुइके माल, झीसं म्हिगः धाये मफयाच्वंगु जुयाच्वन। झी दथुइ हे भतिचा 100 लाख न्ह्यःने वने फइ ला मफइ ला ग्याः छकू दयाच्वन। जब 100 लाख न्ह्यःने वनेगु झीसं पलाः ल्ह्वना ग्वाहालि याइपिं यक्वं दु जुयाच्वन। थौं जितः म्हिगः बजेट दय्काच्वनाबलय् थ्व ज्या जुइ ला कि मजुइ, बजेट ला तयेगु जुइ, बजेट कार्यान्वयन जुइ ला कि मजुइ। यक्व थाय् जिमिसं बजेट तयेगु, तर बजेट तयाः बजेट कार्यान्वयन मजुइ। अले बजेट चाहिँ पूर्वाधारया बजेट न्ह्याबलें चाहिँ असफल जुइ। थ्व स्थानीय सरकार जूगु, प्रदेश सरकार, संघीय सरकारया नं पूर्वाधारया बजेट खर्च याये थाकु, प्रशासनिक बजेट चाहिँ माक्वसिया अप्वः खर्च जुइ। थ्व छगू झीगु लागि दुर्भाग्य जुयाच्वंगुलिं थौं झीसं 5 करोड 25 लाख धकाः थ्व आर्थिक वर्षया लागि बजेट फ्यानागु दु। अबलय् बजेट फ्यानाबलय् नं अनुमानित बजेट खः। छाय्धाःसा मंकाः खलः नं नक्सा तयार याःगु पति मदुनि। नक्सा तयार मजुइकं उकी बजेट पिहां वइ मखुनि। बजेट पिहां मखुनि, गुलि बजेट फ्याये धकाः धइबलय्, आः बजेट मफ्याय्क हानं थ्व मंकाः खलः नं न्ह्यःने वनी मखु। अय्जुयाः पहिला ध्यः फ्यानाबी माल धकाः जिमिसं चाहिँ सल्लाह यानाः विशेष रूपं जितः थ्व पार्टीपाखें नं थ्व छ न्ह्यःने वनेत धकाः लिधंसा ब्यूगु पति जुल। अले उकी विशेष रूपं जितः छम्ह लुमंके माःगु झीगु हे त्वाःयाम्ह छम्ह दाजु कुलभक्त शाक्यं नं न्ह्याबलें छगू मंकाः खलःया छु याना धकाः न्ह्याबलें लुमंकाच्वनीगु। अले थ्व बजेट तयार यानाः विशेष रूपं हानं न्हाचः थन एक हिरालाल काका, 11 नम्बर अध्यक्ष, वय्कलं थन खनागु खः। मेपिं पासापिं ला फुक्कं का यायेमाः, यायेमाः धइपिं दयादत। तर हानं थ्व बजेट पेश यायेबलय् अन छुं कचुवां वइ ला खः ला धकाः बजेट नं पहिला सर्वसम्मत पास यायेमाः धकाः यक्व सल्लाह यानाबलय् 11 नम्बर अध्यक्ष हिरालाल तण्डुकार न्हाचः थन हे खनागु खः। आः वय्कः वन ला कि छु जुल? सल्लाह यानाबलय् वय्कलं धाल का, विद्या थ्व न्ह्यःने हुँ। म्हिगः थ्व मंकाः खलःयात न्ह्यःने यंकेबलय् पूर्वी भेगय् जि याकः जुयाबलय् ला जि आँट याना वना। पूर्वी भेगय् मेपिं सुं मदु, जि याकः जुया वनागु खः। थ्व यायेमाः, जि नं छम्ह थुकियाम्ह कार्यकर्ता खः। थ्व याकेबलय् गनं नं पंगः वल धाःसा सर्वसम्मत यायेबलय् जि नं पंगः, जिं ग्वाहालि याये धकाः धाःगु खः। महानगरपालिकां थ्व प्रस्ताव यंकाबलय् कार्यपालिकां नं सर्वसम्मत, नगरसभां नं सर्वसम्मत रूपं थ्व बजेट 5 करोड 25 लाखया बजेट फ्यानागु खः। थ्व धइगु चाहिँ छु धाःसा अनुमानित बजेट खः, गुलि लगे जुइ आः नं मस्यूनि। आः नं छगू प्रारम्भिक रूपं छगू नक्सा डिजाइन जूगु दु। जिं वय्कःपिन्त धयागु दु, थ्व छलफल याना, व्यापक रूपं छलफल यानादिसँ। दय्क दय्क हानं विवाद वल ला समस्या वइ। दय्के न्ह्यः समस्या छलफल यानादिसँ। अझ थुकियात यायेबलय् निगू प्रक्रिया दनि। छगू कानुनी प्रक्रिया दनि, छगू प्रशासनिक प्रक्रिया दनि। प्रशासनिक प्रक्रिया व कानुनी प्रक्रिया याकनं तुं यानादिसँ, ज्या याकनं सुरु या। बजेट जिमिके दु, बजेट चाहिँ थुसी हे छ्यले माल। बजेट छ्यले मफुत धाःसा हानं तःधंगु ज्या पुमचाः फु। जिमिगु कार्यकालय् पुमचाल ला हानं मेगु अनावश्यक बजेटया समस्या जुइफु। कन्हय् नेतृत्व गयाः वइ छु खः झीसं मस्यू। अय्जूगु कारणं थ्व 2 वर्ष भित्रय् हे थ्व ज्या सिधय्केगु, थ्व प्रारम्भिक बजेट खः। मगात धाःसा व ड्रइङ डिजाइन तयार जुइ, व ड्रइङ डिजाइन अनुसारयागु पति बजेट येँ महानगरपालिकां उपलब्ध याकेगु जिं वचन बियाच्वना। आः थ्व वचन बियाबलय् जितः छगू लिधंसा न्हाचः माननीय जीवनराम श्रेष्ठ जक मखु, थौंकन्हय् वय्कः पार्टीया केन्द्रीय सदस्य, अले महानगर कमिटीया इन्चार्ज नं जुयाच्वंगुलिं जितः नं यक्व तिबः नं दु। व तिबः कथं नं जितः न्ह्यःने वनेत कन्हय् थ्व हे कथं नं पार्टीया पाखें, अले विभिन्न रूपं नेपाली कांग्रेसया दुपिं पासापिं न्हाचः हिरालाल काका धकाः धयाच्वन, वय्कः नेपाली कांग्रेसया प्रतिनिधि खः। वय्कःपिन्सं नं वचन ब्यूगु दु। थ्व दय्केत जिमिसं गबलें नं पंगः थनी मखु, बांलाक याये धइगु दु। उकिं झीसं थ्व झीगु लागि अवसरयात सदुपयोग यायेमाः। अले गबलें गबलें झीसं म्हुतुं चाहिँ धायेगु, झी म्हुतुं नेवाः नेवाः छवाः जुइमाः धकाः, झी मिलय् जुइमाः धकाः धायेगु। तर व्यवहारय् गुबलें गुबलें चाहिँ नि मयः हे जुयाच्वनी का। म्हुतुं छगू नकाः मनय् मयः हे जुयाच्वनी। कम से कम 40 वर्ष तक बी धुंगु थ्व दबू छेँ दय्‌कूबलय् आः जितः विश्वास यानाच्वनागु गनं नं पंगः वइ। भति भति मनय् जिं धइथें मजुल, जितः न्ह्यःने मतल धाःसां नं झीगु फुक्कसिगु मंकाः खलः खः, मंकाः दबू खः। थ्व मंकाः खलः जक मखु, झी फुक्कसिगु मंकाः दबू खः धकाः थुइकाः थ्व मंकाः दबू इलय् हे थौं सुरुवात ला जुल, इलय् हे क्वचाय्‌केगु पट्टि न्ह्यःने वनेमाल। माःगु बजेटया व्यवस्था येँ महानगरपालिकां, थ्व बजेट ला खर्च जुइ ला मजुइ ला मस्यू, मेगु बजेटया गुलि तयेगु खः थाकुइ नि। उकिं पहिला ड्रइङ डिजाइन तयार यानाः पूवंकेगु पट्टि यानादिसँ। उकिं यायेबलय् नं निगू मोडालिटी जुल। छगू मोडालिटी चाहिँ उपभोक्ता मोडेलं जुल। उपभोक्ता मोडेलं यायेबलय् थःपिन्सं नं भचा ध्यबा तयेमाः। यदि थःपिन्सं ध्यबा तयाः याये मफुगु खःसा येँ महानगरपालिकां 0%य् फुक्कं नं महानगरपालिकां यानादीगु नं बचं जिमिसं बियाच्वना। दक्वसिबय् बांलाःगु चाहिँ थःपिन्सं याये बांलाः। आः थःपिन्सं यायेबलय् भचा ध्यबा थःपिन्सं नं तयेमाः। उपभोक्तां यायेबलय् उपभोक्तातय् भचा तयेमाः धइगु सरकारी नियम हे दु। आः मखुसा उपभोक्ता छाय् ले? उपभोक्ता जिम्मेवारी मदय्‌कूत छाय् ध्यबा बीगु, उलिमछि ध्यबा बीगु धइगु खँ कानुन रूपं गनं लेखां च्वनीगु खँ। उपभोक्ता धकाः थःपिन्सं ध्यबा तयाः थःपिन्सं ज्या याःगु खँ जूसा, हानं गनं गनं उपभोक्ता धकाः थःपिन्सं ज्या याःगु, हानं ठेकेदारं भचा ध्यबा कयाः मेपिन्त बीगु। अय् जुल ला व उपभोक्ता मोडेल मखु। यक्व थाय् चाहिँ ज्या चाहिँ थःपिन्सं कायेगु, ठेकेदारं भचा कयाः ध्यबा कयाः ठेकेदारं जिम्मा बीगु। व जुल ला ठेकेदारं ध्यबा कमय् यानावनीगु जुल। अले ज्या नं झीसं धइथें जुइ मखु। झीगु लागि झीसं हे ज्या याःगु कथं जुल धाःसा उपभोक्ता मोडेल दक्वसिबय् बांलाः। उकथं वने फःसा उकथं वनादिसँ। मखु, जिमिसं भचा ध्यबा मुंके मखु, जिमिके ध्यबा मदु, थ्व ध्यबा मुंके च्वना हानं मेगु दँ बरं वनेगु जूगु खःसा येँ महानगरपालिकां टेन्डर प्रक्रिया वनेमाल। टेन्डर प्रक्रिया भतिचा प्रशासनिक प्रक्रिया पुरा यायेमाः, भतिचा ढिला जुइफु। तर उकियात माक्व बजेट चाहिँ जिमिसं व्यवस्था यायेगु बचं बिसें जिं थौं थ्व बांलाःगु शुभ अवसरय् धायेगु ला यक्व नं दुगु खः, तर थन धयाच्वनेबलय् हानं बांलाःगु ज्या जुयाच्वन धाये, भतिचा मनय् छगू कम्पन जुइबलय् हानं खिसिक्क जुइ छाय् धयाच्वने। व गुगुं अवसरय् धायेगु जुइ, गुगुं अयाः अवसरय् धायेगु जुइ। हानं छकः थौं थ्व म्हपु, झी न्हूदँ नेपाल संवत्, राष्ट्रिय संवत् 1140 लसताय्, अले स्वन्ति नखःया लसताय् नं सकसितं यक्व यक्व भिन्तुना देछासें थ्व ज्याझ्वः थौं सुरु जुल। जिमि तसकं लय्ताये। न्हाचः जीवन रामं धयादी थें इलय् हे क्वचाय्काः इलय् हे थुइत उद्घाटन नं याये दइ धइगु नं भलसा कासें बिदा जुइ। सुभाय्। यक्व यक्व।